सुबह की 6 बज गई है, पर महारानी हाल तक पड़ी है। इयां कोनी के उठ टाइम पर आ जाऊं। हैं, काई वास्ते उठी? सासू बैठी है पछे काम करवा वास्ते तो, हैं? सासू मत्ते ही काम कर ले, मत्ते ही चाय बना ले, मत्ते ही दूध गरम कर ले, मत्ते ही रोटा पोल ले, मत्ते ही साग बना ले, सगला मत्ते ही कर ले, पर ए महारानी कोनी उठवा वाली। पड़ी पड़ी 6 बजे उठे, इयां कोनी के बेगी उठ घर को काम कर लूं। हैं, चिंता ही कोनी है ने। सासू बैठी है पछे काम करवा तो, ए कहने उठी। आज तो मोड़ो होगो। मम्मी जी, मैं बनाऊं चाय? पी ली मैं तो चाय, खुद ही बना लेवां और खुद ही पी लेवां। थाने दुख देखबा की जरूरत कोनी महारानी जी। हैं? म्हाका तो करम करियोड़ा है, जको थाके जिसी बू आई है, खुद ही चाय बना लेवां, खुद ही रोटियां बना लेवां, सब कर लेवां मैं तो। थे जाओ पोढ़ जाओ, आराम पोढ़ जाओ, हाल तो बेगो है, 6 ही बजी है हाल तो, पोढ़ जाओ। झाड़ू लगा दो। सासू बैठी है पछे काम करवा तो, ए कहने उठी। एक दिन थोड़ी सी लेट काई उठ गई, मम्मी जी तो पूरा ही चिढ़गा, इतना हाका करबा लागगा। अब ज्यादा पड़पड़ करबा की जरूरत कोनी है, सब सुणीजे मने अठे। नहीं नहीं मम्मी जी, मैं तो बस झाड़ू लगा रही हूँ। तो कहने लगाओ हो, रख दियो, कुण कियो थाने झाड़ू लगाबा के वास्ते? एहसान करोगे म्हाके ऊपर झाड़ू लगाओ तो। कोई जरूरत कोनी थाने, कोई झाड़ू लगाबा की, कोई रोटियां बनाबा की, मत्ते कर लेवां मैं तो, म्हाका तो करम करियोड़ा है, जको थाके जिसी बू आई है। अजी देरानी जी, ओ देरानी जी, ल्यो ते, ए और आयगा। ओ देवरानी जी। आओ जेठानी जी। ओ, रसोई में ऊबा हो सुबह सुबह, हैं? पगे लागू। ओ वाह वाह भाइयो, राम जी, राजी रह्यो, राजी रह्यो। सुबह सुबह रसोई में कियां बड़गा? बीनणी सा कठीने गया थांकाला? रसोई में तो बड़ां नी तो काई करां जेठानी जी, करम करियोड़ा है पछे म्हाका। ए देखो ने, ए आई है महाराणिया इसी, जो म्हाने रसोईया में बाड़ियोड़ा राखी है। एक दिन थोड़ी सी लेट काई उठ गई, मम्मी जी को तो मुंडो ही सूज गो। अबे सगळा सामने म्हारी बुराई करी। पीर गई है की बीनणी? कठे ही कोनी गी जेठानी जी हो, अठे ही बैठी है। पर म्हाके तो कोई काम को सुख आयो नी भाई जेठानी जी हो, बेटा ने परणा री, कोई काम को सुख आयो नी। देख ल्यो, इयां री रसोई के मांयने पजूं मैं तो। अठे ही बैठी है जण थे के ताई काम करो पछे, बीनणी मत्ते ही कर ली। बेटा ने परणायो के घर का काम हूँ थोड़ो घणो आराम मिली, पर की कोनी मिलियो, इयां ही छाती कुट्टा करना पड़े मने। ल्यो ते, भाई, म्हारा तो बेटा परणीज्या कोनी, हैं? थाके देरानी का बेटा परणीजगा, जण मैं तो सोच्यो, भाई, देरानी के बू आई, देरानी के तो सुख आयो। म्हारो तो बेटो हाल कंवारो है, जो म्हारे सुख कोनी आयो। पर अब ठा पड़्यो कि देरानी तो बेटा ने परणार बत्ती दुखी हो मिली है। अरे जेठानी जी, चोखो रियो के थांका बेटा हाल कंवारा है, कम से कम थे सुख की रोटी तो खाओ होग, हैं? बेटा कंवारा रेवे जणा आपां ने ओ तो ध्यान रेवे कि खुद ही उठणो है, खुद ही करणो है, खुद ही पोणो है, खुद ही खाणो है, हैं? ए महारानी आया पछे एने और घालना पड़े। भाई, म्हारे तो बेटा कोनी परणीज्या, जण काई ठा हो सके कि म्हारा हाल बुरा होवे घर का काम कर कर, पर थांको तो बेटो परणीज गो, तो ही थांका तो हाल बुरा है। थे तो इयां ही रगड़ीजो काम में, जण काई मतलब बेटा ने परणाबा को और बहू लेर आबा को। अब काई करां जेठानी जी, किने दोष देवां? करम हा म्हाका, करमां में लिख्योड़ी दलदल, आईगी आई जियान की। ल्यो थे, देखो, देखो, राम, राम, राम भाइयो, साची के मायने, हैं? अगर थांकी हालत देखां जण तो इयान की बू आया पछे तो बू नी आयोड़ी चोखी, हैं? बेटा ने कंवारा राख्योड़ा ही चोखा, काई काम की इयान की बुआ, जिकी काम ही कोनी करर देवे। अजी मैं तो घणी दुखी होयोड़ी हूँ, घणी दुखी होयोड़ी हूँ, पर अब किने केवां, काई करां? देखो, देखो, मैं तो सोचती थे सोरा हो, पर आज ध्यान पड़्यो भाई हो, थे तो बेजा दोरा हो। बैठो थे, चाय बनाऊं थांके, बैठो। चाय तो घणी बीनणिया के हाथ की पीणी चाहिए, पर भाई अब थांकाली बीनणी बनावे कोनी जण काई करां। अब पी ली बीनणिया का हाथा की तो, देरानी है जिते पी लियो है, बीनणिया पछे पाणी कोनी पूछे थाने। की कोनी, पर म्हारे तो थे देरानी हो, थे ही बना दियो आगी, बैठूं मैं तो। थे बैठो, मैं जिते कबूड़ा ने थोड़ो धान नाख्याऊं। सुबह उठ री कच कच घर के मायने छाती कुट्टा में भूल ही गई। थोड़ो घणो हाथ धर्म पुन तो करूं, कबूतरा ने धान देर आऊं जिते थे बैठो। ओ, कबूतरा ने धान घाल रहा हो की? वाह, वाह, घाल्यो, घाल्यो, मैं बैठी हूँ जिते। कमरा में बैठो। अरे, ल्यो भाई, देरानी के तो बू आवे, तो ही देरानी तो दुखी हो मेली है। आ बीनणी काढ़े ने झाड़ू। देरानी तो कबूड़ा ने धान देबा गई है। अरे बीनणी। हाँ बड़ी सासू जी। ल्यो भाई, थे तो इत्ता बेगा उठ ही गा अर झाड़ू ही काढ़बा लाग गा, हैं? देखो, देखो थे भाई, म्हारी देराणी का तो किस्मत खुल गा है, बहू इसी चोखी आई है, नी तो किसी बुआ आजकल सुबह सुबह उठ झाड़ू लगावे, थे लगाओ। हैं? पर भाई बीनणी, थांकी सासू तो ही थाने कोई जस देवे ने, हैं? देखो, मैं घर के मायने आई और आती आती सुबह सुबह म्हारे सामने थांकी इयां कचपच, कचपच, कचपच काट करबो शुरू कर दी। भाई, ओ माऊं तो सुणीजे तो कोई कोनी, पर अब काई केवां, हैं? जको इयां ही सुणियो मैं तो राम ने माथे राख कर, मैं तो काना में इयां देख लियो, तेल घाल लियो कि सुणियो ही कोनी। पर भाई, थांकी सासू तो बेजा भूंडिया करे थांकी। भाई बीनणी, की केवो भलाई, हैं, पर थे जिस्या चोखा हो ने, बिसी थांकी सासू चोखी कोनी है। हैं? ओ तो थे हूर भेळा निभा मेल्या हो, नी तो इसी सासू के तो भेळो ही कोनी रेवे कोई। छोड़ कदे जावे आपको, पीर जार बैठ जावे। ए थे अठे काई वास्ते बैठा हो तो, पीर जाओ परा, जको ई सासू की तो आंख्यां खुल जाई। ल्यो थे, आ जेठाणी तो म्हारे लारे म्हारी भूंडिया करे। अरे बहू घणी करी के सामी सामी तो है, घणी चोखी बणी हो। नहीं, यान की कोई बात कोनी। अच्छा बीनणी, मने तो सब ठा है जी, मने तो सब ध्यान है भाई, ओ घर को सगळो काम तो थे करो, थांकी सासू तो फळ ही कोनी फोड़े, हैं, इत्तो ही काम का हाथ कोनी लगावे, सारो दिन बैठी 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 बस थाने सुणाबो ही करे। पर मने सब ध्यान है बीनणी, ओ तो थे संभाल मेल्या हो घर। थांकी सासू तो है ना, म्हारे घरे आवे ने, जणे सारो दिन थांकी काटा करबो करे, साची के मायने। मैं तो केबो तो कोनी चाहूँ, सुणबो तो कोनी चाहूँ, पर अब काई करूँ भाई, जेठाणी रेगी जो मैं तो पाछो काई केऊँ, पर भाई बीनणी ओ, मने तो बेजा बुरो लागे साची के मायने, हैं। अरे बीनणी, अब थे म्हारो काई शंको करो है? अब मैं तो थांकी बड़ी सासू हूँ, तो काई हूँ के भाई ओ, थांके माँ बराबर हूँ मैं तो, हैं। म्हारो की शंको करबा की, बातां छुपाबा की जरूरत कोनी है। थे तो सगळी मन की बातां मने बता सको। हाँ, अब सासू तो कोनी बता सको, पर मने बता सको। बाकी मैं जाणूं थांकी सासू कियान की है जको। बिया भाई बीनणी ओ, थांकी हालत देखर मने तो घणी दया आवे थांके ऊपर। हैं, साची के मायने। थे अगर म्हारी बहू होता ने तो मैं घणी सोरी राखती थाने, साची के मायने। थांके एक बेन ही सुणूं मैं कंवारी है ने, माला भाया के बात चलाओ तो चला दीजो भले ही, है भाई, थांके जिसी बुआ कठे पड़ी है, ओ अब्बा ने कठे पड़ी है, कठे ही कोनी है भाई। ओ मैं तो घणी सोरी राखूं, इयां अधर अधर हथेलियां में थुकाऊं मैं तो। थांकाली सासू वाली जियान का कोनी करूं मैं तो। ओ तो भाई बीनणी, थे भला घरां का हो, जणे इत्ता सुणो और इत्ता सहन करो, नी तो आजकल की कुण सुणे और कुण सहन करे? कोई कोनी करे बीनणी, कोई कोनी करे। आ तो पाछो की केवे ही कोनी। बीनणी, कोई मन में बात है तो मने कह दीजो, मन में मत राखजो भले ही, हैं? ए भाई, बड़ी सासू हूँ तो काई हुगो है, मैं सब जाणूं, मैं सब समझूं बीनणी। बड़ी सासू जी, आप जित्तो सोच रहे हो ना, बित्ती कोई बात कोनी। देखो भाई ओ, मैं तो ना थांके भला की बात कहूँ, है ना, म्हारी मानो ने तो छोड़र जाओ परा, थांके पीर बैठ जाओ, आओ ही मत पाछा, है ना, जो आंख्यां खुल जाई थांकी सासू की तो। इमें थांकी भलाई है बीनणी, इमें थांकी भलाई है, नी तो अठे रेता रेता तो थे भले पूरी जीवा जूण पूरी कर लेवो। आ सासू तो थाने जस कोनी देवेली। हाँ, मैं तो देखो थांके भला की बात कहूँ भाई बीनणी। बड़ी सासू जी, देखो मैं मानूं कि उम्र के मायने आप म्हारूं बड़ा हो और आप ई घर को भी भलो ही चाहो, लेकिन काई है बड़ी सासू जी कि म्हारो भलो बुरो मैं अच्छी तरीका हूँ समझूं। और देखो, म्हारी सासू मने चाहे जो केवे, मैं म्हारी सासू ने जो केऊं, म्हे लोग आपस में कह सकां, पर थाने कोई हक कोनी कि थे म्हारे सामने म्हारी सासू के बारा के मायने इयां गलत सलत बोलो। म्हे सासू बहू आपस के मायने चाहे लड़ां मरां, चाहे कुछ भी करता रेवां, पर थाने कोई हक कोनी कि थे म्हाका घर के मायने आग लगाओ। मम्मी जी के सामने म्हारी बुराइयां करो, म्हारे सामने म्हारी मम्मी जी की करो। ए इयान का काम मत करो बड़ी सासू जी। और थे काई क्यो, थे म्हारो बहुत भलो चाहो, म्हारा सगा हो, तो एक बात मत भूलो बड़ी सासू जी कि थांके जियान की लुगायां कदे कोई की सगी हो ही कोनी सके। क्योंकि थे लोग काई करो, सासू के सामने तो बहू की भूंडिया करो और बहू के सामने सासू की भूंडिया करो। आपस में सासू बहू लड़ाईड़ी राखो और खुद मजा लेवो। मैं अच्छी तरीका हूँ जाणूं आ बात। ई वास्ते म्हारे सामने तो आज के बाद में यान की कोई बात नहीं करनी। री बात म्हाकी मम्मी जी की, बे म्हारी भूंडिया करे तो थे सुणबो करो और करता रहो, म्हारे कोई फर्क कोनी पड़े। समझ में आया? मैं तो म्हारी बू की इतनी भूंडिया करूँ जेठाणी के सामी, पर म्हारी बू म्हारी तो की कोनी करी। अरे देवरानी जी, आयगा की थे? हाँ जेठानी जी, आयगी चिड़ियां ने धान देर। आओ भाई ओ, आओ है। थाकी ओड़ ने थाकी बू कोनी करे भाई देराणी जी ओ, थे तो थे ही हो, थाकी बू तो। हाँ, आ बात तो थे सही केवो जेठाणी जी। मारी होड़ मारी बू तो कोनी करे और बू की होड़ मैं ही कोनी करूं। हाँ, तो भाई ओ बेजा बेकार है थाकी बीनणी तो है, यान की बेजा बेकार है सांची के मायने। आ जियान की भी है, मारे घर की लक्ष्मी तो आ ई है, मारे घर की तो रौनक ही आ ई है। आज मारे घर जित्तो हंसे खिले, सब ईकी वजह हूं ही हंसे। ओ, अचानक ही देराणी के काई हुगो? आ एकदम ही बू की बड़ाइयां कियां करबा लाग गई, हैं? बीनणी, आज थाके वास्ते चाय मैं बणाऊं, पछे आपां दोनों सासू बुआ सागे बैठ चाय पीवां। अच्छा। है के दोनों के अचानक इतो प्रेम कियां होगो? जेठाणी जी, थाके ही बणा दूं, थे ही बैठो। नी, नी, मारे तो चाय रेबा द्यो, मैं तो घरे जाऊं। मारे तो माथो दुखवा लागो अचानक ही, चक्कर ही आबा लागा। मने तो गोली लेणी पड़ी घर जार। हुयो काई की समझ ही कोनी आयो। मारे घर जाऊं मैं तो। हाँ, अब तो थां माथो ही दुखी, थां चक्कर ही आई। ठीक है, सावळ जाजो। बीनणी, लारली बातां ने भूल जाओ, हैं? मैं थाके चाय बणाऊं। ठीक है मम्मी जी।